तो कैसे ना राव मान उम्मीद है अच्छा है बात। हेलो गाइस, मोर नाम सलमान कुमार और राव मान देखो था आदिवासी टाइगर। गाइस आज के जबरदस्त वीडियो में राव मन के स्वागत है। कल की गाइस राव मन जैसन थंबनेल में देखा ठीक वैसने आज के वीडियो हमने राव मन के लगे लेके आहो। तो टॉपिक 2 हो गला top 10 Adivasi singer of Assam 2023। और एक एपिसोड हमने हर एक साल एक एक वीडियो देबो। पिछले साल हमने 2022 के वीडियो दे रही, अगर वीडियो ना देखा तो लिंक में ऊपर डिस्क्रिप्शन पाई जाबा, जाय के राव मन देख बार बजे पिछले साल के टॉप में रहे और इस साल के टॉप में आहे उकर वीडियो हमने राव मन के बीच में लेके आहो। तो कृपया बिना स्किप के अंत तक जरूर वीडियो देखबा और कैसन लगले फीडबैक में जरूर कमेंट करबा और राव मन के फेवरेट कौन है के उठो भी कमेंट करबा। तो बिना देर के चलो वीडियो तो शुरू करबो। गाइस हमने पिछले साल जिस प्रकार से टॉप 10 की लिस्ट रेडी कर रही ठीक वैसने इस बार भी करल जा है। हमने सब्सक्राइबर के हिसाब से रावमन के लगिन काउंट करके ने आए नहीं, रावमन नहीं कहा बजे इके कहाँ देला और उखे कहाँ देला। हमें सब्सक्राइबर्स के हिसाब से जो की सही उठू के देख लगिन पाए हो। नंबर 10 में हमने जाने माने एक सिंगर जेकर नाम है के मिस्टर बीटल विकास, जो नंबर 10 में है और उके सब्सक्राइबर के अगर हमने बात करे लेकिन चाहबो 52.7 के और एक बहुत आउटस्टैंडिंग सब्सक्राइबर्स है के और उके चलते ये नंबर 10 में है। और इकर बहुत ही सुपरहिट गान के बीच में एक तो हमने ऐसा गान सुन। गाइस नंबर 9 में है हमने के जाने माने एक मिडिल असम के सिंगर जेकर नाम है के मोंटू कुमार। यस गाइस हमने के Montu Kumar very nice singer है के हमने के मिडिल असम के गर्व कर विषय है के जेके पहली बार हमने टॉप 10 में शामिल करे लेकिन पाए रही। तो इकर भी हमने एड्रेस रावमन के लेकिन स्क्रीन में देबोई जोन के रावमन देख के बुझे परबा। और इकर सब्सक्राइबर का अगर हमने बात करे लेकिन चाहबो तो इकर सब्सक्राइबर 70 के और ई नंबर 9 में आए। तो हमने जाने माने एक स्पेशली सिंगर जेकर नाम है के mister Dipson Tati. Yes guys Dipson Tati हमने के बहुत ही मजेदार most popular singer है के जेकर सब्सक्राइबर का अगर हमने बात करे लेकिन चाहबो तो 91 के है और इकर भी बहुत बड़ा नाम है जेकर चलते ई आज इतना बड़ा सिंगर हो गया है। नंबर 7 में है हमने के जाने माने एक पॉपुलर सिंगर जेकर नाम है के mister Biswajit Sarkar. Yes guys रावमन जंडोनी की देख परबा बहुत स्पेशल सिंगर है के और इकर भी गाना हमने के हर घर घर में बजेला और इकर सब्सक्राइबर होला 92 के और इकर भी एड्रेस हमने रावमन के स्क्रीन में शो कर देतो। नंबर 6 में है हमने के एक most popular singer जिन की बहुत ही पॉपुलर गान दे चुके है और हमने के बहुत ही एंटरटेनमेंट देवेला जेकर नाम है के mister Sajan Nayak. Yes guys रावमन सही सुनला साजन नायक और इकर सब्सक्राइबर का अगर हमने बात करबो तो इकर 94.1 के सब्सक्राइबर है अभी तक के हिसाब से और इकर एड्रेस भी हमने रावमन के स्क्रीन में दे देबो। और इकर भी एक सुपर हिट। तो गाइस इस समय के लिए जोहार। इस समय एक बहुत जरूरी बात हमने करे लेकिन जाती आदिवासी टाइगर के सीक्वल्स और एक चैनल है जेकर नाम है के आदिवासी टाइगर रिटर्न। ओठो चैनल के एंटरटेनमेंट और इंटरव्यू के रिलेटेड बहुत ऐसा वीडियो देखे लेकिन परबा जोंटनी के राव मन के लेकिन बहुत ही फायदा होने वाला है। तो बिना देर किए हुए तो नहीं जावा चैनल ठुके सब्सक्राइब करबा और फुल सपोर्ट करबा। Link description box में देवाला है। राव मन बिना देर किए हुए जावा एक नहीं और सब्सक्राइब जरूर करा। नंबर 5 में क्या है हमने उकर जरूर बताबो, किंतु उकर से पहले तो कमेंट्स करबा जे नंबर 1 में कौन सा चैनल होइक सकेला या फिर कौन टू होइक लागे। तोहनी के भी टैलेंट देखे लगी कि तोहनी के अंदाजा है या फिर नहीं के। तो नंबर 5 में हमनी के जाने माने most popular singer जेकर नाम है के मिस्टर अशोक मिंज, जेन की हमनी के माल पियेंगे से हमनी के नहीं पियेंगे तक पॉपुलैरिटी हासिल करलक और आज एक बहुत बड़ा सिंगर बन के टॉप 5 के जगह हासिल करलक और एक सब्सक्राइबर होलक 100 के, मतलब 1 लाख सब्सक्राइबर अभी तक हो चुके हैं उकर और उके भी हमनी एड्रेस रावमन के लगिन स्क्रीन में दे देबोई। और हमनी के जाने माने सिंगर जकर नाम है कि मिस्टर DR लकड़ा, यानी कि जियो संगी से अपन सॉन्ग के डेब्यू कर रहे और वो अब मोड़ के पीछे बटे नहीं देखे और के सब्सक्राइब होला 1,30,000। इकर भी एड्रेस हमने रामन के स्क्रीन में शो कर देती। और ओकर बाद एक ठो गांव के जाने माने अपर असम के मोस्ट पॉपुलर सिंगर जकर नाम है के मिस्टर इसाक भुइया, और ये भी अब बहुत ही सुपरहिट गान दे के सबकर दिल जीत ले है। और इकर अगर हमने सब्सक्राइब के बात कहबो, इकर सब्सक्राइब अभी तक 1,32,000 हो जाएगी सब्सक्राइबर है। और इकर भी एड्रेस हमने रामन के दिखाई देबो स्क्रीन में। और ओकर बाद हमने ओकर गाने तो सुन, अभी भी चांस है कि नहीं कह रहा तो 1 में क्या है जरूर से कर लेबा कमेंट। तो नंबर 2 में हमने के जाने माने एक मोस्ट असम पॉपुलर सिंगर जकर नाम है कि मिस्टर विक्टर लकड़ा, और वो भी आज बहुत ही जान पहचान के मोहताज बन चुकी है। और उकर अगर हमने सब्सक्राइब के बात कहबो तो उकर आज के भी डेट में 2,33,000 सब्सक्राइबर आए और पहले जैसे अभी तक एक ही जगह में अपन टैलेंट के कायम करके राख है और नंबर 2 में अभी भी मौजूद है। तो इकर भी एड्रेस हमने रावण के स्क्रीन में दवा थी और इकर भी अथवा पूरा हमने के नंबर 1 में जो ढूंढने रहा है बेसब्री से इंतजार करो, बाद में हमने आई के पहुंचे ही फाइनली मूवमेंट में। तो इस समय हमने बात कर बोई नंबर 1 में जो ढूंढने की सिंगर है हमने के असम के टॉप मोस्ट पॉपुलर सिंगर जकर नाम है के मिस्टर माइकल पाथर। यस गाइस, हमने माइकल पाथर नंबर 1 में पिछले साल भी रहे, अभी भी बरकरार है। और ये भी एक बहुत मोस्ट लेजेंड सिंगर है के जगह की आज बच्चा बच्चा जानेला और हर एक घर में उकर नाम से उकर गान से बूढ़ा छोड़ा सब झूम उठेला और मजा लेवेला। तो हमने भी मजा लेबो। तो उकर से पहले अगर हमने बात करबो तो एक सब्सक्राइब 2,72,000 और अभी भी 3 लाख के करीब है और नंबर 1 में रैंक करते हैं। तो इकर भी हमने स्क्रीन में एड्रेस देबो। और इकर सुपर हिट गान सुनबो और मजा लेबो। शेयर करबा और कैसन वीडियो लाइक है तो जरूर से कमेंट्स करबा और चैनल के सब्सक्राइब करके फुल सपोर्ट करबा बोल के ना आशा करते हुए आज के वीडियो में से विदाई लेवा था। मिलबे तो ब्लैक वीडियो में ब्लैक टॉपिक के साथ। सेकंड तक ले जय जोहार, जय आदिवासी।